काय देखत हस अतेक निटोर निटोर के? मोर बचपन के प्यार ला देखत हंव। अबे चोरहा, ओ मोर बीबी आय। अभी तोर मजा ल बतात हंव, मजनू के भतीजा। अरे ओला नहीं कहत हों गा, तैं कंफ्यूजिया गे हस। त काला कहत हस बे? अरे वो जो खंभा वाले घर हे ना, ओकर आगू में जो पेड़ पौधा हे ना, ओती ल देख ना, हाँ, वो पेड़ पौधा हे ना, ओकर आगू में जो लड़की हे ना, तेला कहत हों, चल छोड़ मोला जान दे। अबे वही तो मोर बीबी हरे बे। अई, दमांद बाबू टूरी ला कइसे ले आइस? मैं तो जानते रहेंव रे टूरी, तैं एक महीना नहीं टिकस अपन ससुराल मा। ए का अनप सनप गोठियावत हस माँ? तैं अइसे का कर दे रे के दमांद बाबू तोला वापस छोड़े आगे? कुछु नहीं करे हों, जबरन ओवर एक्टिंग झन कर। तीजा म छोड़े आहे मोला। अई, तीजा म छोड़े आहे वो? मोला लागिस तोर करस्तानी के मारे परेशान होके छोड़े आए हे। करस्तानी? कइसे करस्तानी? एक नंबर के जांगर चोट्टी अउ बहिरफट टूरी ए बेटा ए हा। माँ? अइसे तोला लागत होही त गलत लागत हे तोला। अच्छा हे गा मोर बेटी हा, तैं टेंशन झन ले। मंझनिया 12 बजे उठथे त का होगे? एको ठन बुता नइ करे त का होगे? माँ? लेकिन अच्छा हे गा, समझे गा दमांद बाबू? नहीं समझे। माँ, ते मन ला पानी वानी पिला, मैं थोड़ा गांव घूम के आवत हूँ। अभीचे आए हस, थोड़किन थिरा लेना वो। एक कन एकर गोड़ घर म नइ माढ़े दई, निमगा बहिरफट हो गे हे। सही म? अरे नहीं गा, अब अतका दिन बाद मइके आए हे, त अपन संगी साथी मन सो मिले घलो नहीं जाही गा। तहूँ अजीब अस। चल हाथ गोड़ धो ले, खाना लावत हूँ। वैक्सीन लगवाना हर इंसान के जिम्मेदारी हे, समझ में आइस? हर इंसान ला वैक्सीन लगवाना चाहिए। एक डोज, दू डोज, जतना डोज रहे, सब कोनो लगवाना चाहिए, कोनो नहीं बचना चाहिए, जाने? तैं लगवाए हस कि नहीं? हाँ, मैं दूनों डोज लगवाए हंव। तैं लगवाए हस? मैं तो नहीं लगवाए हंव यार। काबर नहीं लगवाए हस? जा वैक्सीन लगवा के आ, फिर ओकर बाद मैं तोर करा बात करहूँ। अरे, तोर हिम्मत कइसे होइस मोला झापड़ मारे के? तैं मोला छोड़ के कहाँ चल दे रहे ओ लता? तैं मोर बचपन के प्यार ला भुला गेस। मैं तोला नानपन ले कितना मया करे हंव, अउ तैं आने करा रफू चक्कर हो गेस। मैं कुछ नहीं भुलाए हंव। तैं भुला गे हस, तैं भुला गे हस कि कइसे तोर नाक म ले रेमट बोहावय ना, त मैं अपन कुर्ता म ले ओला साफ करंव अइसे करके। छी भाई, ये सब ला सुरता झन दिला। देवाहूँ, मैं सुरता देवाहूँ। एक बार प्राइमरी स्कूल म तोर छोटे भाई ह ये क्लास म चिरक डार रहिसे, तोला साफ करे म तोर मदद करे रहेंव। इतना पुराना बात ला काबर सुरता करत हस? आजकल बचपन के प्यार वाला बात चलत हे तो सुरता आ गया मेरे को। पुराना बात ला छोड़, आज मैं तोला मया करथंव। अच्छा, अब ये सब कहे का मतलब हे? जब मैं तोला बिहाव बर पूछे रहेंव तब तो मना कर दे रहे। घर समाज के डर म मना कर दे रहेंव, लेकिन अब मोला एहसास हो गे कि तहीं मोर सच्चा वाला मया अस। तेरा बिकट सुरता आता है। ये काकर करा गोठियावत हवे? तोर हिम्मत कइसे होइस मोला लाइन मारे के? मोर बिहाव हो गे, मोर पति बिकट मस्त हे, एकदम हैंडसम, निमगा टाइगर सराफ हे, समझे? चल फुट। मैं हैंडसम, मैं टाइगर श्रॉफ, सबकी आती नहीं, मेरी जाती नहीं। कहाँ गए रहे गा दमांद बाबू? कइसे माँ, तैं तो लता ला बहिरफट समझत रहे, पर वो बिचारी तो मोला बिकट मया करथे, मोला हैंडसम कहत रहिसे। टूरी हा बहिरफट के साथ साथ चालू घलो हो गे हे। दमांद बाबू ला चला दिस, एकदम मोर ऊपर गे हे। मैं पूछे आए हंव कि तैं मोला झापट कइसे मारे? अइसे। ए, मोर मतलब हे कि काबर मारे? काबर कि तैं मोर मया ला भुला गे हस। अइसे कइसे भुला जाहूं भक्कम मया ला? भक्कम मया। लेकिन जेन टाइम बताना रहिस हे, तेन टाइम नहीं बताए। ओ टाइम अपन दाई ददा के डर म कुछु नहीं बोल पाएंव, लेकिन आज मोर म हिम्मत आ गे हे। अइसे? चल, दोनों झन भाग चलथन। अभी? हाँ, मोला कोई दिक्कत नहीं हे। तोला दिक्कत नहीं हे, फेर पूजा ला दिक्कत हो जाही। पूजा? कोन पूजा? मोर बचपन के प्यार। बचपन के प्यार? अरे, वो तो मैं हर हों ना। तैं रहे, लेकिन तोर बिहाव के बाद ना, तोर सहेली पूजा, जेन हमर करा बचपन में पढ़े, मोला एहसास होइस कि उहू मोर बचपन के प्यार हे, त ओकरे संग आजकल चलत हे बातचीत। अच्छा, अउ कै झन हे तोर बचपन के प्यार? अब देख, पूजा घलो मना कर दिही ना, तो नेहा, जेन एक कक्षा आघू रहिस हे, अउ नेहा घलो मना कर दिही ना, तो आरती हवय, जेन एक कक्षा पाछू रहिस हे। चल फूट इहाँ ले। चल। काबर? चल, चल, चल। नेहा पूजा मन करा चल, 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 निकल, निकल। चल, चल, जा नेहा पूजा मन करा अपन। आजकल के जमाना ही खराब हे। छिन छिन म मया बदलत रथे। ककरो म ईमानदारी बचेच नहीं हे। कइसे अब मुंह लौंदराए बइठे हवस वो? बचपन के सुरता आवत हे। बचपन के सुरता आवत हे, तो डमरू टूरा सुरता आथे धन नहीं? कोन डमरू? भुला गेस? जेन क्लास म सबसे लास्ट म बइठय अउ गुरुजी करा रोज मार खाय। कोन ओ बेइज्जती? बेइज्जती? हाँ, हमन ओकर नाम ना बेइज्जती रखे रहे, काबर कि ओकर क्लास म ना रोज बेइज्जती होय। तैं जानथस, तैं ओकर बचपन के प्यार रहे, अउ वो तोला आज भी बहुत मया करथे। आई, तोला कइसे पता? तोर लिए इतना मेहनत करके सरकारी नौकरी लगवा डारे हे वो ह, अउ तोरेच करा बिहाव करिहौं कहिके अपन दाई ददा ला कितना परेशान कर डारे रहिसे। अरे, तोला ये सब कइसे पता? अउ कहाँ हे आजकल डमरू ह? काबर कि प्राइमरी स्कूल के बाद तो ओमन गांव छोड़ के रायपुर चल दे रहिसे। वो डमरू तो तोर आगूच म खड़े हे। तैं? हाँ, मैं। आई, डमरू तैं? मैं अपन बचपन के प्यार ला पा गेंव। आज मोर मेहनत सफल हो गे। आई, मेरा डमरू, मेरा बचपन का प्यार। रेडी? हाँ। एक्शन। ओ हमर बीबी आय। अबे चोरहा, ओह मोर बीबी आय। अच्छा, महूँ भी बोल डारे रहेंव। चल, चल, चल। हाँ। चल, चल। एक्शन। कंफ्यूजन में हच अभी। अब अचानक खुश हो जाबे। चल खुश। एकदम ज्यादा ऐसे नहीं, ऐसा नहीं, सिंपल ले तो हो गया। तुरंत पलटबे वो। हाँ। वो खुशी में पलटबे। एक्शन। मैं हैंडसम, मैं टाइगर श्रॉफ, सबकी आती नहीं, मेरी जाती नहीं। खुश, खुश रही, खुश। चल। एक्शन। एक्शन। देखो, स्माइल करके दोनों को। ठीक है, कट कर दे। ठीक है। मेरे मन को चलो, ओके, कट हो गया। ठीक है, अगला सॉन्ग। नाश्ता करो।